हा, बाबूराव महाराज। हा। आवगो? हा। हा, याडी भोग लगा। लगा। जय भगवती, जय परमेश्वरी, ज्वालामुखी आदि महाशक्ति, दया कृपा कर मातोश्री। दया कर ने कर मनोकामना पूर्ण कर, हजार संकटेन दूर कर, वेळोवेळी सायरीस। भूली चुकी तारे पदरेम घालेस अने धनेती कोठी खोलेस। जत हाक मारो तो हजर कळायस। दया, क्षमा, शांती रखाड़। पापे पाखंड दूर कर, धर्मेरे रेखे my make मार। अने धनेर भंडार भरपूर कर। बाल बच्चान सके साकेती रखाड़ेस। तारे भक्तेन एक बेटा देस मातोश्री, तारे नामेरो धूप ध्यान, मिष्टान्न भोग प्रसाद तारे रावळेन पुष्ट कर। जय सद्गुरु सेवालाल भगवान, प्रभु आईवाळा, अंबर गादीवाळा, निरंकारी भरोसो भारी, दया कृपा कर प्रभु, वेळोवेळी सायरीस, कमाईमा बरकत करेस, पीड़ा पीड़ा दूर करेस, हजार संकटेन दूर करेस, अने धनेरी कोठी खोलेस, तारे भक्तेरी सदैव जीत सवायस प्रभु। अन्न मांगे जे अन्न, धन मांगे जे धन देस, ने पुत्र्याना बेटा देस, जीवे जैती साईव प्रभु। आजी दीक्षा वर्तेरो तारे भक्तेरो धूप ध्यान, भोग प्रसाद तारे रावळेन पुष्ट कर। जय सद्गुरु सेवालाल अवतारी, गुरुरो कैवारी अंतर्यामी भगवान प्रभु रामराव बापू, दया कृपा कर, अने धनेर भंडार भरपूर कर। दया क्षमा शांती रखाड़ प्रभु। आजी डॉक्टर साहेबेरो ओरे घरेम एक देव लगाव और एक बेटा देस, तारे मनेरी इच्छा पूरी करेस प्रभु। तारे नामेरो धूप ध्यान भोग प्रसाद तारे रावळेन पुष्ट कर प्रभु। बोल भवानी माता की जय। महाराज की जय। महाराज की जय। महंत शेखर महाराज की जय। महाराज को तो। हा बा। देव वलटे मांड मेलो छे ने? से देव उंडा हो, से उंडा फेर मेले देव। हा। येन उचेती मांडेल ना काढत नाही, हानु काय रोज। हा। एक तमारा देव से वलटेच नको। ये हानु सुधे करो। और वो गोड़ी ने दिलबू दिया है वो। बेटा वे को। वो क्या नाम है की? बापू नाम को, से तेरा घणा हिंदी में बोल दूं। हा। ता घणी तू बराबर रेस नी, ता ससरे बराबर रेस नी, हम भांड मुड़ की तो, वो छोरी नियम की बापू, वो छोरा को करके पूजा। हा। हा।